मानसी हाँ तुमको गोटे कथा पचारि हाँ कुह गोटे झीवर शाशुर केमती होइतिबा दरकार शाशुघर चाहे जेमिति भी हो हेले स्वामी भूल होला पर गाड़ी देला वाला नुह बुझेला वाला हेतिबा दरकार आ बाड़ेला वाला नुह समस्त बंचेला वाला हेतिबा दरकार आउ आउ समस्त सामने बेजित कला वाला नुह सम्मान आ भल पाइबा दौथिबा दरकार।